रुक ना भाई, इकर मन के झगरा होथे, एकर वीडियो बनात मैं। ज्यादा लंग मत कर। ऊपर का जा सकेल चुपचाप। बिलवा मार पाते हो गए। बिलवा, जल्दी जल्दी फेंक। हाँ, पूरा झर गे हे, अलकरहा दिखत, देखना बाले बाल। त संगवारी हो, खेत में बाल झरे हे, तेन कहा ना, तेला मैं बीनत हों कि दे। तेला मैं बीनत हों। ऊपर झरे हे। तरुण, हाँस तो एक घाव। हाँस ना बे, एक घाव हाँस ना। त संगवारी हो, इति सीला बीनत हे, देख लो। संगवारी हो, ये देखो, सब ना तरिया पार में लाग गांजे हेवे, काबर के खेत ला भी जोते लगही, सब खेत ह ना सुखा गे, एकदम चटक गे हेवे। देखो, अउ हदे जगह गांजत का नहीं, अल गाड़ी में, ट्रैक्टर में लेगत हे। तेबर तरिया के पार में पूरा गांज के रखे हे, जोते वोते लगही ना, ऐसे कहिके। तेबर माँ मन भी हेवे दे। ओती पहली बार ले हन के खरही मन ला जलाए। अइहा घर के जले रहिस हे। खरही ल जलाए? खरही जल गे रहिस हे, हौ। अभी संगवारी हमर लास्ट हो गे पूरा खेत के काम ह। अब लेगे बस के बचिस हे, ओखर बाद पूरा जोतई चलही। देखो, डोहारत हे, अभी 1 नहीं बजे, तो डोहारत हमर हो गे जल्दी से कर, तो हमन घर जात हवन। सुन ना, काय करत हस? खरही रचत हूँ संगवारी हो, ये देखो। दे ना, फेंक ना ता। भारी ऊपर में चढ़ गए हे। वो छोटे छोटे आए रहे, लेकिन फिर मैं बांध के नहीं दे हूँ। काबर बांध के कार नहीं दे हत्ता? ऊपर में बांधही कि क्या? कुछ भी। रस्सी भी नहीं दिखत, कदे डहान। संगवारी बने रहो ब्लॉग में। संगवारी हो, फाइनली हमन खेत ले आ गए, मतलब ना, वहाँ भारा उरा वगैरह ला हन। फाइनल हो गया आज, बस और मिंजवाए वगैरह बस के बचे हैं। और आज आज कुछ खास हे संगवारी हो। खास? कुछ खास दिन हे आज हमर मन बर भाई। हमर मन बर यार। हाँ, आज ना संगवारी हमर सगाई पूरा 1 साल कंप्लीट हो गए। आज एक दिन ना हमर सगाई रहिस हे नी। सही में भयंकर झन यूट्यूबर आए रहिस यार, वाकई में। यूट्यूबर आए रहिस हे। अउ ना आज के दिन ना एकदम अंधेला अंधेला होत रहे, पानी गिर जाही तइसे। मैं ना संगवारी हो ओकरे सेती ना एकर बर एक ठो गिफ्ट मंगवा हूँ। क्या गिफ्ट? देखो, एकर बर ना एक, अरे वाह, चॉकलेट मंगा हूँ। सुन ना, ये इही म चिपके हे यार, ये तो। हाँ, वही में चिपके हे। अरे गजब। वाओ। देखो। तो मैं तो पर्स नहीं पकड़ो, ओकरे सेती मंगा। ओकरे सेती मंगाओ संगवारी हो, ये ना पैसा ल गंवा देथे जेबे में। कुछ भी के देबे। गंवा देथे, मैं खुद कही हूँ, मैं खुद पाऊँ संगवारी हो पैसा मतलब। त ना एमे पैसा रखी, एटीएम कार्ड रखी, अपन सब कुछ अब इही में रखबे। अउ ना संगवारी हो, मोला मत भुलाए कि ना दुनों जन के फोटो घलो एमे ना ये प्रिंट करवा दे हूँ। अउ एला ना संगवारी हो इंस्टाग्राम के ना एक आईडी हेवे, मैं आप मन ल बतात हूँ आईडी के नाम, दीदी के मतलब आईडी से मंगाओ मैसेज करके मैं, हाँ। तो ना संगवारी हो दीदी के आईडी में ना क्या नाम है? बतात हूँ। दीदी के आईडी के नाम है जागृति होम डेकोर, है ना? दिखा, अच्छा, यही आईडी है? यही आईडी है रे। मोर बर आप पर्स मंगा है। वो दीदी पहली जनत, दीदी अउ मैं जानत रहे, नहीं जानत रहिस हे, मन दुनों झन देख के मंगा रहे। अउ ना संगवारी हो, बहुत कुछ ना एम मिलथे, आप मन दीदी के आईडी में जाके विजिट कर सकथो, है ना। अउ एमे ना कलर ऑप्शन भी रहिस हे बहुत सारा, लेकिन मोला ये कलर पसंद रहिस हे, मतलब दीदी अउ मैं ह पसंद करके ले हन एला। ये तेरा पर्स, ये। हाँ, thank you भी नहीं बोलत ना वो। ये, हमन भगत भगत आहन ना बाबू। Thank you. हाँ, एहसान करत हे। Thank you. त ना स्क्रीन में दिखत हे संगवारी दीदी के आईडी, आप मन ला, आप मन पसंद आही तो जाके मंगा सकत। अरे ओ बाबू, देखो मस्त कुर्सी लगा के बैठे हुए हैं। जाल लगाथे। जाल लगा बाबू। बाबू। जाल लगाथे। ए बाबू। ए बाबू, ये दादी देख ना, जौनी मेरे को। अरे, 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 अरे। ओ नैनू। नैनू। आजा बेटा। ए नैनू। अरे, अरे। क्या मौसी? ये देख, ये देखो। लेना, लेना, झगड़ा होन, लेना, लेना। लेना। अरे, ऐसे यार। मने जोर से मारना वो। मत मार। देना मैं बाहर आ तो भगवान तोर तकलीफ ला हरे बर आऊँ मैं। त? अरे नहीं दादा, ऐसे अबे वैसे नहीं बाहर जाए। ये देख, पता है, एक ठन ना, हमन ह साथ में ना साथिया देखत रहे ना, ठीक है, महू देखत रहे। गोपी है, ओमन जब क्रिकेट मैच खेलथे पूरा परिवार है, तो लास्ट में गोपी ह उतरथे अउ छक्का मारथे, नहीं, नहीं, अउ बैट ला फेंक देथे। हाँ, का बोलथे कोकिला, जैसे बहारी में बहारथे तो इतने टाइप से बाहर पे ऐसे ही किथे है। बदनाम बदनाम जी मत कहा। बता ना, गोपी बैट ला ऐसे धरथे, अब बाहरी असन तो बाहर नहीं इसी ये सोचथे। आप मन शायद वो एपिसोड ला देखे हू, तहन ऐसे ऐसे बाहर देथे। अउ कचरा फैलात हस, मैं बाहर रहूं तेला। दे। दे ना। हे प्रभु, हे हरि राम, हे हरि राम, कृष्ण जगन्नाथम प्रेमानंद, ये क्या हुआ कहा रहा? पता है आज हमारा ये है बे, का कुछ है? एनिवर्सरी। एनिवर्सरी। चल बे, जाबो खैरागढ़, केक सेक लाबे रे। हैं? लाबे। Happy birthday Sonia. अबे। ओकर बाद शादी एनिवर्सरी मना, ओकर बाद ए दे सगाई एनिवर्सरी। ते जा। वो मना के बताना है। तो मैं मनाहूँ तो मैं खाते भी हो, एक आठ ठन गिफ्ट रख देती से। ओ, ते काय गिफ्ट? ये दई। हाव, दे। मैं दे। ये देख झन आथे, ये दे, माता श्री आथे एक झन। ये दे, गुरुजी आथे, दे, दे। सुन ना। ए, कहे दिन से। हैप्पी एनिवर्सरी बोलना। अब बोल दे वो। Happy anniversary. अभी एनिवर्सरी नहीं आए है। का हैप्पी एनिवर्सरी? काय कहते हैं? एंगेजमेंट। एंगेजमेंट एनिवर्सरी बोलना। हैं? क्या घर कौन है? Happy engagement anniversary. हाँ, same to you. Same to you नहीं होते हैं, बस बोल। हाँ, वैसने, वैसने की देने ले। हाँ, वैसने। वैसने। परमिला यादव। Same to you. वैसने, वैसने। हाँ, ले वैसने की। ले वैसने। अबे बिलवा, मने बाहर नीचे ले। भारी हवा नहीं लेना चाहिए।